नमस्कार। आज से जगन्नाथ कथा जगन्नाथंकर अलौकिक महिमा से भक्तर कथा एवं जो भक्त मानक पाई श्री मंदिर रे तांकर दैनंदिन जीवनचर्या रे अनेक प्रथा परंपरा जोड़ी दिया जाइछि। आपण माने जानिचंती आगुर कहि सारिछि श्री जगन्नाथ हेले भावर ठाकुर रसिक ठाकुर। दिन सारा पोशाक बदला होउथबो, बेश बदला होउथबो, भोजन चलीथिबो। ये हेले हमर ठाकुर एवं जगन्नाथ को नहीं पुरी सहर जहाँ सब घटना अतीत घटी जाइछि ताको जदि आखि मुझी जने पूरा बस भाबिबो कारण आ भितर प्राय पाखापाखि श्रीमंदिर हवा 1000 वर्ष हो बसलानी। 1000 वर्ष तलर घटना इतिहास अतीत केते सत केते मिछ ता मध्य मनरे प्रश्नवाची सृष्टि करिया स्वाभाविक। कारण समय जेते बेसी बेसी गड़ी चले सत्य घटनाटा मध्य मनुष्य मनरे मिछ मिछ भला प्रतीयमान हुए। कोटा सत कोटा मिछ ताकु मध्य निरूपण करिया कष्ट ही पड़े। आमे बर्तमान जो समय बास करुचे से समय ईश्वर आध्यात्मिकता धर्म अलौकिकता ये सब संपूर्ण गौण हो सारानी। ये पार्थिव संसार रे आमे पार्थिव सुख रे एभली बुड़ी गलुनी एभली ता भितरे बुड़ी जाइछु जे जगन्नाथ जे जने अलौकिक ठाकुर तांका द्वारा असंभव को मध्य संभव करा जाई पारे। एगुड़ा संपूर्ण आम भूली साइलुनी। आमर धर्म धारणा आध्यात्मिकता एवं ईश्वर ऐश्वर्य चिंता संपूर्ण धीरे धीरे क्षीण होबार लगुच। किंतु ठीक सेतिक बोले आज जो कथाटा कहूची पुरी सहर रे थिबा सेही समय बंची थिबा गोटे गरीब बुढ़ीर कथा जहा ना थिला लांडी माता। आपण माने जानचंती प्रभुଙ୍କ पाखरे प्रतिदिन विभिन्न प्रकार भोग होता है। अभड़ा खेचड़ी घी अन्न अदा अन्न मिष्टान पलौ कानेका ठीक सेमती पिठा नुणी खुरुमा खजा चढ़ई नेदा मगज नडू रसावली आमे जो कहू 56 भोग तांका पाखरे 56 प्रकार भोग लगे। आपण कल्पना करि पड़छंती से जेडे बड़ लोक ही थाउ 56 भोग से दिन को खाई पड़ुची। ये हेले 56 भोग एवं 64 पौटी भोग कड़े रंधा हुए। अद्भुत ठाकुर पुरी सहर को जेते लक्ष लोक आसतु कुआडे आनंद बजार रे खाद्यर अभाव न थाए। जहाँ रंधा ही थाए समस्त ही पाई जाए। ये लीला। किंतु जो ठाकुर जहाँ पाखरे 56 भोग 64 पौटी रंधा खाद्य भोग लगी थाए भाभी पड़ती सी पुणी प्रतिदिन पिता खाऊ। किंतु जगन्नाथ पाखरे ए समस्त घीअन्न कानेका पलौ मिष्टान खेचेड़ी सबू भितर ये जाबत्य 56 भोग भितर गोटे मेथी पिता मध्य भोग लगे। मन कौन प्रश्न आसुनी जी एते बड़ लोक जी प्रतिदिन एते प्रकार दामी खाद्य खाऊची से सामान्य गोटे पिताटा को भी खाऊ किंतु प्रतिदिन पिता भोग लगे। ए पछरे
ଅତୀତ ଇତିହାସରେ ଯେଉଁ ଘଟଣା ଘଟି ଯାଇଛି ତାକୁ ଜାଣିଲେ ଆପଣ ଜାଣିବେ ପ୍ରକୃତରେ ଯେଉଁ କୁହାଯାଏ ଇଏ ଭାବର ଠାକୁର, ଭକ୍ତର ଠାକୁର, ତାର ଜ୍ୱଳନ୍ତ ଉଦାହରଣ। ପୁରୀ ସହରରେ ସେ ସମୟରେ ଗୋଟେ ଗରିବ ବୁଢ଼ୀ ଥିଲା, ତା ନାଁ ଲାଣ୍ଡି ମାତା। ସେ ପ୍ରତିଦିନ ପିତା ଟିକେ ରାନ୍ଧି, ପିତା ଆମେ ପିତା ଶାଗ ଖାଉଛେ, ପିତା ଟିକେ ରାନ୍ଧି, ତା ପାଖରେ ତ କିଛି ନଥାଏ, ସେ ସେଟାକୁ ଧରିକି ମନ୍ଦିରକୁ ଆସିବ ଟିକେ ଛୋଟଟେ ଧରିକି ଠାକୁରଙ୍କୁ ଦବା ପାଇଁ। ଆଚ୍ଛା, ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ କିଏ ନିଜର ଭାଇ ହିସାବରେ ଦେଖେ, ବନ୍ଧୁ ହିସାବରେ ଦେଖେ, ସଖା ହିସାବରେ ଦେଖେ, ସହୋଦର ହିସାବରେ ଦେଖେ, କିଏ ପ୍ରେମିକ ହିସାବରେ ଦେଖେ, କିଏ ସ୍ୱାମୀ ହିସାବରେ ଦେଖେ, କିଏ ମାଲିକ ହିସାବରେ ଦେଖେ। ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଯିଏ ଯାହାର ନିଜ ମନର ଭାବ ଅନୁସାରେ ତାଙ୍କୁ ସେଇଭଳି ଦେଖିଥାନ୍ତି। ଲାଣ୍ଡି ମାତା ପାଇଁ ଜଗନ୍ନାଥ ହେଲେ ତାଙ୍କର ଗେହ୍ଲା ପୁଅ, ଛୋଟ ପିଲାଟେ। ଲାଣ୍ଡି ମାତା ଯେତେବେଳେ ପିତା ଧରିକି ଆସୁଥିବ ପୁରୀ ସହରରେ ମନ୍ଦିର ଭିତରକୁ ଯିବା ପାଇଁ, ତାକୁ ଚିଡ଼େଇବା ପାଇଁ, ବୁଢ଼ୀ ଅତି ବୁଢ଼ୀ, ଆଲୋ ବୁଢ଼ୀ କୁଆଡ଼େ ଯାଉଛୁ, କୁଆଡ଼େ ସେ ପିତା ଧରି ଯାଉଛୁ, ନା ମୋ ପୁଅ ପାଖକୁ ଯାଉଛି। ନା ତୋ ପୁଅ କୋଉଠି ଅଛି, ନା ମନ୍ଦିରରେ ଅଛି। ସମସ୍ତେ ହସନ୍ତି, ବୁଢ଼ୀର ପୁଅ କୁଆଡ଼େ ମନ୍ଦିର ଭିତରେ ଅଛି। ବୁଢ଼ୀକି ତାଚ୍ଛଲ୍ୟ କରନ୍ତି, ସବୁଦିନ ବୁଢ଼ୀକି ଟିକେ ଚିଡ଼ାନ୍ତି ରାସ୍ତାରେ। ଗୋଟିଏ ଦିନ ବୁଢ଼ୀ ଗୋଟେ ପଥୁରୀରେ ପିତା ଟିକେ ରାନ୍ଧି ମନ୍ଦିରରେ ତା ଗେହ୍ଲା ପୁଅ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛି। ଦୁଆର ମୁହଁରେ ଏବେ ଯେମିତି ଜେଟିଭି ପୋଲିସ ମାନେ ଅଛନ୍ତି, ଗୋଟେ ଦାରୋଗା ରହୁଥିଲା, ରାଜା ସମୟ। ଦାରୋଗା ଆଖିରେ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ବୁଢ଼ୀ ପଇଲା। ଆଗରୁ କେତେ ଥର ହେଇଛି ଦାରୋଗା ଦେଖିପାରୁନି, ଏ କାନି ଭିତରେ ପଣତ କାନି ଭିତରେ ଲୁଚେଇ ନେଇଯାଉଥିବ ବୋଧେ। ସେ ହାତରେ କ'ଣ ନା ଟିକେ ପିତା। ମନ୍ଦିର ଭିତରୁ କୁଆଡ଼େ ନେଉଛୁ, ମନ୍ଦିର ଭିତରୁ ବାହାର ଜିନିଷ କିଛି ଭୋଗ ହବନି, ତୁ କୁଆଡ଼େ ନେଇକି ଯାଉଛୁ, ନା ମୁଁ ପୁଅ ପାଖକୁ ନେଉଛି, ପୁଅ ପାଇଁ ନେଉଛି। ତୋ ପୁଅ କୋଉଠି ଅଛି କି, ମନ୍ଦିର ଭିତରେ। ତୋ ପୁଅ ମନ୍ଦିର ଭିତରେ ଅଛି, କୋଉଠି ଅଛି, ନା ତୁ କ'ଣ କଣା ନା କ'ଣ। ରତ୍ନ ସିଂହାସନ ଉପରେ ସେ ଏଡେ ଏଡେ ଆଖି କରିକି ବସିଛି। ବୁଢ଼ୀ କହୁଛି ଦାରୋଗାକୁ, ତୁ କ'ଣ କଣା, ରତ୍ନ ସିଂହାସନ ଉପରେ ଏଡେ ଏଡେ ଆଖି କରିକି ସେ ବସିଛି, ତାକୁ ତୁ ଦେଖିବୁନୁ, ସିଏ ହଉଛି ମୋ ପୁଅ। ଦାରୋଗା ରାଗି ଯାଇଛି, ଏକରେ ତ ବୁଢ଼ୀ ତାକୁ କଣା କହିଛି, ସେଥିରେ ଫେରେ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ସେ କହୁଛି ତାର ପୁଅ। ସେ ତା ହାତରୁ ପଥୁରୀ ଆଣିକି ତା ହାତକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେଇଛି, ସେଠି ଛାଟି ଦେଇଛି, ପଥୁରୀ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି, ପିତା କହିଛି। ବୁଢ଼ୀକି ଆଉ ମନ୍ଦିରକୁ ଛାଡ଼ିନି। ବୁଢ଼ୀ ମନ ଦୁଃଖରେ, ଅପମାନରେ, ମାନେ ସେ ଯେଉଁ ଏତେ ଶ୍ରଦ୍ଧାରେ ଜଗନ୍ନାଥ ପାଇଁ ପିତାଟା ରାନ୍ଧିକି ଆଣିଥିଲା, ସେଟା ଫୋପଡ଼ା ହେଇଗଲା। ସେ ଘରକୁ ଫେରି ଆସିଛି, ମନ ଦୁଃଖରେ ଶୋଇଯାଇଛି। ରାତିରେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖୁଛି, ଜଗନ୍ନାଥ ଆସି ବୁଢ଼ୀକି କହୁଛନ୍ତି, ଆଲୋ ମା, ତୁ ଆଜି ମୋତେ ପିତା ଦେଲୁନି, ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରୁଥିଲି, ଆଜି ବହୁତ ଗରିଷ୍ଠ ଖାଦ୍ୟ ଖାଇଛି। ବୁଢ଼ୀ ସେ ଅବଢ଼ା ଫବଡ଼ା, ତାପରେ ମିଠା ପିଠା ଏତେ ଲୋଭରେ ଖାଇ ଦେଇଛି, ହଜମ ହଉନି। ମୁଁ ଅପେକ୍ଷା କରିଛି ତୁ କେତେବେଳେ ଟିକେ ପିତା ଆଣିବୁ, ପିତା ଖାଇଥାନ୍ତି, ମୋର ଟିକେ ହଜମ ହେଇଯାଇଥାନ୍ତା। ତୁ ଅଛୁ ତ ଆଜି ମୁଁ ତ ଚାହିଁ ଚାହିଁ ରହିଲି, ତୁ ମୋତେ ପିତା ଦେଲୁନି କହିକି ଜଗନ୍ନାଥ ସ୍ୱପ୍ନରେ ଉଭେଇ ଯାଇଛନ୍ତି। ବୁଢ଼ୀ ପାଖରୁ ସ୍ୱପ୍ନ ଉଭେଇକି ସେ ଯାଇକି ରାଜାଙ୍କ ସ୍ୱପ୍ନେଇଛନ୍ତି ଯେ ଦେଖ, ସେ ଯେଉଁ ଲାଣ୍ଡି ମାତା ଯେଉଁ ବୁଢ଼ୀଟି ଅଛି, ସିଏ ମୋର ପରମ ପ୍ରିୟ, ପରମ ଭକ୍ତ, ସେ ମୋର ମା, ମୁଁ ତା ପୁଅ। ସେ ପ୍ରତିଦିନ ଆଣିକି ମୋତେ ପିତା ଦିଏ, ମୁଁ ଖାଏ। ଆଜି କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ପିତା ନେଇ ଆସୁଥିଲା, ତୋ ଦାରୋଗା ତାକୁ ଅପମାନ କରିଛି, ସେ ପିତା ପଥୁରୀଟାକୁ ଭାଙ୍ଗି ଦେଇକି ପକେଇ ଦେଇଛି। ଆଜି ମୁଁ ପିତା ଖାଇନି, ତୁ ଯା ସେ ବୁଢ଼ୀକି କ୍ଷମା ମାଗ, ଏବଂ ଆଜିଠାରୁ ତୁ ଯେତେ ବଡ଼ଲୋକି ଦେଖେଇକି ମୋତେ ଯେତେ ସୁନ୍ଦର ଛପନ ଭୋଗ ଖାଦ୍ୟ ପଛେ ଦଉଥା, ପଉଟି ପଉଟି ଭୋଜନ ଦଉଥା, କିନ୍ତୁ ପ୍ରତିଦିନ ମୁଁ ମୋ ମା ହାତରୁ ପିତା ଖାଇବି। ରାଜାଙ୍କ ନିଦ ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି। ସକାଳକୁ ଉଠିଛନ୍ତି, ମନ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ପଠେଇଛନ୍ତି, ଆରେ ଆମ ରାଜ୍ୟରେ ଏମିତି ଗୋଟେ ବୁଢ଼ୀ କିଏ ଅଛି, ତା ନାଁ ଲାଣ୍ଡି ମାତା, ଖୋଜ। ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ସହିତ ତାଙ୍କର ସମସ୍ତ କର୍ମଚାରୀ ତାର କାଉଣ୍ଟକୁ କ୍ଷିଦି ଯାଇଛନ୍ତି। ବହୁତ କ୍ଷିଦିଲା ପରେ, ଖୋଜିଲା ପରେ ଗୋଟେ ନୂଆଣିଆ ମାଟି କୁଡ଼ିଆ ଚାଳ ଘରେ ଲାଣ୍ଡି ମାତାକୁ ଠାବ କରାଯାଇଛି। ରାଜାଙ୍କୁ ଆସି ଖବର ଦିଆଯାଇଛି। ରାଜା ନିଜେ ସ୍ୱୟଂ ଯାଇକି ଲାଣ୍ଡି ମାତାର ପାଦ ତଳେ ଲମ୍ବ ହେଇ ପଡ଼ିଯାଇଛନ୍ତି। ପଡ଼ିଯାଇ, ମା କ୍ଷମା କର, ଆଜିଠାରୁ ତୁ ତ ନିଜ ହାତରେ ପିତା ରାନ୍ଧିକି ତୁ ନିଜେ ମନ୍ଦିର ଭିତରେ ଠାକୁରଙ୍କୁ ଭୋଗ ଲଗେଇବୁ। ତୋର ଗେହ୍ଲା ପୁଅ ମୋତେ ସ୍ୱପ୍ନରେ କହିଛି।
तू जेते दिन जाए बंचीचु तोरी हाथ में पिता रंधा हो ठाकुर को तू ही नहीं भोग लगू खाया दौथु तापर बुढ़ीर चलिया समस्त व्यवस्था राजा करदेले एवं बुढ़ी बंची जाए निज हाथ रे से पिता रांधि मेथी पिता जगन्नाथ पाखे अर्पण करा ये केते 100 वर्ष तलर कथा 500-600 वर्ष तलर कथा आपण मैंने कहे तुम कौन देखी ना मु देखनी सब जिन देखा जाए मु मो जेजू को देखी जेजर जेजू को मु देखी ना आपण मैंने देखी आपण निजर बापा को देखी बापार बापा को देखी जेजर जेजे को देखी कि देखना तार तो कौन से जेजे मैंने नथिले केवल आम बापा और जेजे थे अजा थे पूर्व बापा माँ जेजे मैंने से देखने ठीक सेमती कथा ये घटना गुड़िक ये श्रीक्षेत्र में घटी जाइए बोली आप भावुना जगन्नाथ पाखे एत सुस्वादु खाद्य एत भोग लगी हो माने रसाल युक्त पिताटा कहीं दि जाता केवल लांडी मातार स्मृति रे सबुदिन ये पिता भोगटा जगन्नाथ पाखे दि जाऊँगी ये गोटे जिनस स्पष्ट कर दिए श्री जगन्नाथ हेले भावर ठाकुर भक्तर ठाकुर तेणु मु से भक्त नुह कि मु मंदिर भीतर जाई कौन दे पारि आदौ से कथा कहूनी मु मो घरे जो ठाकुर को बसई मु ताको पिता दिए कि मिठा दिए माछ दिए कि मांस दिए दही दिए कि क्षीर दिए बाबू माने जो मैंने मत गाली दौच तमर कौन गला मो ठाकुर सहित तमर संपर्क कौन मो ठाकुर मोर ता सहित मोर व्यक्तिगत संपर्क मोर खुशी मो खुशी जहाँ देवी मो घरे मो ठाकुर को एवं जगन्नाथ जमी स्वप्न लांडी मातार पिता मत सबुदिन दे सबुदिन मत प्रभुदासर पान दे मो प्रभु से मत जो जहाँ मागुची मु दौची तमें माने जहाँ गाली दियो भर्सना कर मो सेटा ढो आज ये भिडियोटा एतिक रहा ये केमी लगे मत निश्चय कमेंट रे कहिबे लाइक करिवे शेयर करिवे सब्सक्राइब न करथिले सब्सक्राइब करिवे या पर होय तो आ किछि दिन मु मोर व्यक्तिगत अनुभूतिर कथा मध्य किछि कहिबी एवं आपण माने जो चाहिचंती चैतन्य हत्या रहस्य सेटा अवश्य निश्चय कहवा आरंभ करिवे जगन्नाथ को नहीं ये भक्त मानकर कथा जो भक्त मानक पई श्रीमंदिर जगन्नाथ दैनंदिन जीवनचर्या स्मृति रूपे से पान हो चढ़ई नेता हो पिता हो एम अनेक कथा जड़ित अच्छी से सबको जदि आपण मैंने पढ़िया चाहूँच जानिया चाहूँच ताहले मोर जोड़े बही आप कि पढ़ी पारे गोटे हूँ समय स्रोतर श्रीक्षेत्र गोटे बहीर ना समय स्रोतर श्रीक्षेत्र 1000 वर्षर श्रीक्षेत्र इतिहास ठाकुर इतिहास मुझे लिखी आ गोटे है भक्त डोरी रे श्री जगन्नाथ भक्त डोरी रे श्री जगन्नाथ ए दुईटी बही जी कि पढ़ पूरी संपर्क में मुझे जहाँ कहूँ जो गुड़ाक मु बहुत दिन धरिकी गवेषणा कहतु कि संग्रह कहतु जहाँ कहतु जो गुड़ा मो ये को आसी मु लिखी से गुड़ा मुझे कहूँ ये दुईटा बही जहाँ किनले पढ़ले आपड़ पाइपर एवं बही पाइबापी मो नंबर कही 9853431018 सहित संपर्क करेंगे 9853431018 सहित संपर्क करेंगे आज रही पुणी देखा नमस्कार।